संगी संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगी हो अउ संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ म आप मन के गाड़ा गाड़ा स्वागत हवय। आज 29 जुलाई 2020 हे, अउ आज हमन वीडियो म बालोद के बारे म जानकारी प्राप्त करबो। जी हाँ संगवारी हो, आज बालोद के बारे म चर्चा करबो। हमर छत्तीसगढ़ के बालोद जिला हे, ओ जिला म काय काय हवय, काय काय नइ हे, ओकर बारे म चर्चा करबो। त वीडियो ला आखिरी तक देखा संगवारी हो। ठीक है संगवारी हो, त चला जानथन बालोद जिला के बारे म। त संगवारी हो, एक एक करके जानकारी हमन प्राप्त करथन बालोद जिला के बारे म। काबर संगवारी हो, जिला से संबंधित परीक्षा पूछे जाथे परीक्षा म। ठीक है संगवारी हो, त बालोद जिला के गठन संगवारी हो 2012 म होइस हवय, त आप मन एला याद रखू। ठीक है संगवारी हो, मातृ जिला कोन हे? बालोद के दुर्ग हरे। दुर्ग से अलग होके संगवारी हो बालोद जिला बनिस हवय 2012 में, अउ जिला मुख्यालय बालोद के बालोद हरे, तेला आप मन याद रखू। ठीक है संगवारी हो, सीमावर्ती जिला संगवारी हो दुर्ग हवय, राजनांदगांव हवय, कांकेर हवय अउ धमतरी हवय। चार ठन सीमावर्ती जिला हे संगवारी हो, त आप मन याद रखू, एला भुलाहू मत। ठीक है संगवारी हो, चार ठन जिला से जुड़े हवय जो बालोद हवय, दुर्ग, राजनांदगांव, कांकेर अउ धमतरी से, तेला आप मन याद रखू। तहसील अउ विकासखंड संगवारी हो गुंडरदेही हवय, संजारी हवय बालोद म, संजारी बालोद हवय, डोंडी लोहारा हे अउ डोंडी हे अउ गुरूर हवय। ठीक है संगवारी हो, तेला आप मन याद रखू, भुलाहू मत। नगर पालिका परिषद संगवारी हो बालोद म हवय, बालोद, दल्ली राजहरा। ठीक है संगवारी हो, ते दो ठन नगर पालिका परिषद हे, अहू ला आप मन याद रखू। बालोद म हवय संगवारी हो विधानसभा क्षेत्र बालोद हवय एक तो, डोंडी लोहारा हे, गुंडरदेही हे। त विधानसभा क्षेत्र ला आप मन याद रखा संगवारी हो, काबर विधानसभा क्षेत्र ला परीक्षा म पूछे जाथे। त जतना ही मेर जानकारी दहा सब्बे ह महत्वपूर्ण हे संगवारी हो अवइया परीक्षा बर। तेकर सेती आप मन एला याद रखू, भुलाहू मत। चाहू त आप मन ह एला लिख लेवा अपन कॉपी म, स्क्रीनशॉट ले लेवा, कुछ भी करा संगवारी हो, पर याद करहा आप मन ह, भुलाहू मत। ठीक है संगवारी हो, भूगर्भिक शैलक्रम संगवारी हो बालोद म हवय, धारवाड़ हवय इहाँ शैलक्रम। त भूगर्भिक शैलक्रम ला तको परीक्षा म पूछे जाथे, त आप मन याद रखू, भुलाहू मत। ठीक है संगवारी हो, इहाँ हवय संगवारी हो मुख्य खनिज के रूप म लौह अयस्क हवय बालोद म, त ओहू ला आप मन याद रखू। पूछे जाथे भाई कि कौन से जिला में कौन से मुख्य खनिज हवय, तेला आप मन याद रखू। बालोद जिला में लौह अयस्क जो हवय मुख्य खनिज हवय, त आप मन याद रखू, भुलाहू मत। लौह अयस्क भंडारण क्षेत्र संगवारी हो दल्ली राजहरा म हवय, अउ 2014 ले संगवारी हो बीएसपी ला आपूर्ति करे जाथे बालोद से, दल्ली राजहरा से। त आप मन याद रखू, दल्ली राजहरा से जो है लौह अयस्क ना जो आपूर्ति किए जाथे कोन ला, 2014 से बीएसपी ला। ठीक है संगवारी हो, भिलाई में जो स्टील प्लांट है ओला जो है किए जाथे, त आप मन याद रखू, का किए जाथे, आपूर्ति किए जाथे लौह अयस्क के। ठीक है संगवारी हो, कहाँ से? दल्ली राजहरा से 2014 ले। त एला परीक्षा में पूछे जाथे संगवारी हो, तेला आप मन याद रखू, भुलाहू मत। ठीक है संगवारी हो, त संगवारी हो, मेर अगला जानकारी हवय, उद्योग यहाँ हवय संगवारी हो, माता दंतेश्वरी सहकारी शक्कर कारखाना, तीसरा नंबर के शक्कर कारखाना है, त आप मन याद रखू, माता दंतेश्वरी सहकारी शक्कर कारखाना हवय बालोद म। अउ ये जो सहकारी शक्कर कारखाना हवय संगवारी हो, तीसरा नंबर के, कितना नंबर के? तीसरा नंबर के। वो कहाँ हवय? करकाभांठा में हवय। कहाँ हवय? करकाभांठा। तेला आप मन याद रखू, भुलाहू मत, माता दंतेश्वरी सहकारी शक्कर कारखाना तीसरा नंबर के करकाभांठा में। राष्ट्रीय राजमार्ग हवय संगवारी हो, नेशनल हाईवे 930 हवय, त गुरूर, धमतरी, बालोद, मानपुर जे ह राजनांदगांव में हे, ये तीनों म आथे नेशनल हाईवे, त आप मन याद करहू। कोन कोन जिला म? एक तो धमतरी होगे, बालोद होगे अउ राजनांदगांव होगे। राजनांदगांव के मानपुर अउ जो धमतरी कहाँ है? गुरूर। तेला आप मन याद रखू, भुलाहू मत। ठीक है संगवारी हो, मुख्य नदी हवय संगवारी हो बालोद म खारून नदी हवय, अउ एकर उद्गम स्थल संगवारी हो पटेचुआ पहाड़ी से होथे खारून नदी के, तेला आप मन याद रखू। काबर एला बिक्कट बार, कई बार पूछे गे संगवारी हो कि भैया खारून नदी के उद्गम स्थल के जो हवय ओकर स्थान ला पूछे जाथे, उद्गम स्थान ला पूछे जाथे, त पटेचुआ पहाड़ी हवय, तेला आप मन याद रखू। ठीक है संगवारी हो, एला पूछे जाथे। बालोद में हवय संगवारी हो तांदुला नदी अउ खरखरा नदी, त ओहू ला आप मन याद रखू, भुलाहू मत। मुख्य परियोजना है संगवारी हो, जेकर बारे में हमन चर्चा करबो, त तांदुला परियोजना है संगवारी हो, 1913 म ए परियोजना के शुरुआत होइस हवय। प्रदेश के सबले पहली परियोजना है संगवारी हो, त आप मन याद रखू, छत्तीसगढ़ देश जो प्रदेश हवय, राज्य हवय, ठीक है संगवारी हो, 1913 म संगवारी हो तांदुला परियोजना की शुरुआत होइस। इस प्रकार से छत्तीसगढ़ के जो संगवारी हो, जो तांदुला परियोजना है, छत्तीसगढ़ के पहली परियोजना बनिस हे, त आप मन याद रखू। गोंदली परियोजना हवय संगवारी हो बालोद म, अउ जे हवय जुआरी नदी के ऊपर म हवय, जुआरी नदी म बने हे गोंदली परियोजना, तेला आप मन याद रखू, भुलाहू मत। ठीक है संगवारी हो, त संगवारी हो अगला जानकारी है खरखरा परियोजना है संगवारी हो, जे खरखरा नदी म हवय, त ओला आप मन याद रखू। ये ह छत्तीसगढ़ के मिट्टी से बनने वाला पहली बांध है, त आप मन याद रखू। ये छत्तीसगढ़ के ऐसे बांध है, पहली बांध है जो ह मिट्टी से बने हे। कोन ह? खरखरा परियोजना ह कौन सा नदी पे? खरखरा नदी पे। ये मिट्टी से बने संगवारी हो, और छत्तीसगढ़ में मिट्टी से बनने वाला परियोजना पहली परियोजना है, पहली बांध है, तो आप मन याद रखो जी, मिट्टी से बने, पूरी तरह से आप मन ध्यान में रखो, ठीक है संगवारी हो। खरखरा मोहंदी पाट खरखरा नदी में संगवारी हो, तेला आप मन याद रखो। कहाँ हवय? खरखरा मोहंदी पाट जो परियोजना हवय खरखरा नदी पे है, तो आप मन याद रखो। तो खरखरा परियोजना और खरखरा मोहंदी पाट दोनों खरखरा नदी पे है, तो आप मन याद रखो, भुलाओ मत। राज्य संरक्षित स्मारक संगवारी हो, एकर बारे में जानकारी लेथन, काबर एला परीक्षा में पूछे जाथे। राज्य संरक्षित स्मारक एक तो केंद्र संरक्षित स्मारक, तो दोनों ला आप मन याद रखो, भुलाओ मत, ठीक है संगवारी हो। तो संगवारी हो, बहादुर कलारिन के माची हवय राज्य संरक्षित स्मारक बालोद के चिरचारी, ठीक है संगवारी हो। तो आप मन एक प्रकार की स्मारक है, यह बहादुर कालीन के माची है, तो आप मन याद रखो संगवारी हो, चिरचारी नामक स्थान में है बालोद के, तेला आप मन याद रखो, भुलाओ मत। कपिलेश्वर मंदिर अउ बावड़ी, ये बालोद जिला में हवे संगवारी हो, तो आप मन याद रखो। माड़िया पाट ध्वस्त मंदिर डोंडी लोहारा में है, तेला आप मन याद रखो, ठीक है संगवारी हो। माड़िया पाट ध्वस्त मंदिर कहाँ है? डोंडी लोहारा में। ये भी राज्य संरक्षित स्मारक है, तो आप मन याद रखो। कुकुरदेव मंदिर जो हवय संगवारी हो, बालोद के खपरी में हवय। महापाषाणी स्मारक संगवारी हो, करही भदर में हवय बालोद के, तो आप मन याद रखो। प्राचीन मंदिर संगवारी हो, डोंडी लोहारा में है बालोद के, तो ओला आप मन याद रखो, भुलाहू मत, ठीक है संगवारी हो। तो संगवारी हो, एमेर हवय किसान आंदोलन। किसान आंदोलन के बारे में चर्चा कर लेथन संगवारी हो, काबर एला परीक्षा में पूछत हे। डोंडी लोहारा, हाँ संगवारी हो, डोंडी लोहारा में होइस हवय किसान आंदोलन। डोंडी लोहारा कहाँ है? बालोद में, ठीक है संगवारी हो। 1937 में होइस हवय किसान आंदोलन, एला आप मन याद रखो। एकर नेतृत्वकर्ता संगवारी हो नरसिंह प्रसाद अग्रवाल हरे, तो ओला आप मन याद रखो। नोट करके मैं दे संगवारी स्पेशल कि 1946 में जो संगवारी हो डोंडी लोहारा में जमींदारी के अत्याचार के खिलाफ आंदोलन चला था। तो संगवारी हो 1946 में संगवारी हो डोंडी लोहारा जमींदारी के खिलाफ, ठीक है संगवारी हो, जमींदारी के अत्याचार के खिलाफ आंदोलन चला था। तो संगवारी हो 1946 में आंदोलन चले रहिस हवय, उहाँ डोंडी लोहारा के जो जमींदार है संगवारी हो, जमींदार है, ओकर खिलाफ, जमींदारी के अत्याचार के खिलाफ आंदोलन चले रहिस 1946 में, तो आप मन याद रखो डोंडी लोहारा में, ठीक है संगवारी हो। तो संगवारी हो, ये मेर विशेष हवय पवन चक्की से पवन ऊर्जा का सर्वप्रथम उत्पादन। तो संगवारी हो, बालोद में संगवारी हो पवन चक्की से पवन ऊर्जा के सर्वप्रथम उत्पादन भी होइस हवय, तेला आप मन याद रखो, भुलाहू मत। सेवा देवी के मंदिर स्थित हवय संगवारी हो बालोद में, ओहू ला आप मन याद रखो। लौह युगीन पाषाण स्तंभ के साक्ष्य संगवारी हो सोरर, करही भदर, चिरचारी, करका भाठा में प्राप्त होए हे का? लौह युगीन पाषाण स्तंभ के साक्ष्य। तो संगवारी हो, आप मन ह एला याद रखो, भुलाहू मत। तो संगवारी हो, मैं जतका आप मन ला बताए हवं बालोद के बारे में, सब्बे ह महत्वपूर्ण है संगवारी हो। एक एक करके आप मन ह सबला फिर से पढ़ लहा, स्क्रीनशॉट ले लेवा संगवारी हो, लिख लेवा, कुछ भी करा, आप मन याद रखो। काबर संगवारी हो, जिला से संबंधित परीक्षा में जो है पूछे जाथे संगवारी हो, छत्तीसगढ़ के इतिहास, ठीक है संगवारी। अगर हमन एक एक ठा जिला ला एक एक करके पढ़ लेबो संगवारी हो, तो ऐसे में हमन ला सब जिला ला पढ़ लेबो, पूरा 28 जिला ला पढ़ लेबो, और 28 जिला ला पढ़बो संगवारी हो, तो परीक्षा में कहीं ह नहीं बाची, सब्बे ह बन जाही, ठीक है संगवारी हो, सब्बे ला हमन बना डरबो। तो एकर सेती अपन जितना हो सके संगवारी हो, पूरा जिला के बारे में अपन डिटेल इकट्ठा करा, डिटेल इकट्ठा करा संगवारी हो, तो यही तो छत्तीसगढ़ के मतलब पूरा हो जाही तैयारी संगवारी हो। अगर आप मन छत्तीसगढ़ के तैयारी करत हा, तो ओकर से अच्छा है कि भाई आप मन पूरा जिला के बारे में तैयारी करा। पूरा जिला जब आप मन अच्छे से पढ़ा संगवारी हो, तो पूरा छत्तीसगढ़ आप मन पढ़ डाला, ठीक है संगवारी हो। इस तरह से संगवारी हो, अवइया परीक्षा बर आप मन के लिए बहुत ज्यादा महत्वपूर्ण होही, तो आप मन एला याद रखा संगवारी हो, स्क्रीनशॉट ले लो, कुछ भी करा संगवारी हो, लिखा पढ़ा कुछ भी करा, आप मन याद रखा, भुलाहू मत। तो संगवारी हो, आप मन ला हमर वीडियो कैसे लगिस हे, अपन कमेंट बॉक्स में बताहा संगवारी हो, लाइक करहा, शेयर करे मत भुलाहा संगवारी हो, काबर ज्ञान ला बांटे से संगवारी हो, ज्ञान हा बाढ़थे, घटे नहीं। पहली बार चैनल में आए हा संगवारी हो तो सब्सक्राइब करहा और जो घंटी ल दबा दहा संगवारी हो, घंटी ल दबा दहा, हमर जितना वीडियो है आप मन ला सीधा आप मन के मोबाइल में मिलही। तो आज के वीडियो में अतकेच संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़।